बाळींक हृदय कंदरे आज प्रभुंकर शरण विद्ध होई आज धराशायी होई जाइछन्ति प्रभुंकर कमनीय कांति को दर्शन करुछन्ति बाळी सुग्रीव पाखरे पहुंची जाइछन्ति बाळी आज प्रभुंकर कमनीय कांति को दर्शन करुछन्ति प्रभु मोते लुचिकी मारिल सम्मुख समर कल नाही काहेकि बहुत प्रकार धिक्कार कथा कहते प्रभु प्रति सुग्रीव बाली सुग्रीव पाखरे अछंती बाली धराशायी हो जाइछन्ति प्रभु रघुनाथ कहते हनुमान जी को हनुमान जी तार जो हृदय गंध सरबिद्ध होइछि सरबु काढी दियो आ समस्त तांकर हृदयर वेदना से कहिबे वर्तमान आम श्रवण करिबा प्रभु सर लागे बिकल रे लोटई सुग्रीव बांधव कृपातार पक्ष धरी मारिल राघव प्रभु कहती रे सठ शुण भ्रातृस्थिरी कन्या पुत्र बधू भग्नि चारि हेसरी एमानंकु मंद दृष्टि दिए जो नर ताहाकु बोधिले पाप नाही रे पामर आर्य मूढ़ मनि ठेला तोर एड़ी अभिमान निज नारी शिखाइला नदी लुतु कान हरि जाणु सुग्रीव तो एबे मभुज बासित ताकु मारी बाकु लड़ु मद गर्भे स्फीत हे जगत पति शुण विनती मोचा चोरियते अवश्य म पापी अंत काले रे शरण संभालो मुते शुणी प्रभु तार अति कोमल भारते निज करे शिर पर शिले सीतापति अचल करी तोर रखिबी प्राण बाली कहे शुण कहे बाली प्रभु मो विनती शुण शनि जन्म जन्म भरी जोगी कदिन जतन अंते न पारंते स्मरित नाम पावन जो राम नाम बड़े काशीरे शंकर समस्त मुख्य गति वितरती हर सही राम नाम सही राम एबे मोर नयन गोचर एबे न मने मिलिब केबे संभार আজি मो नयन आगे विराजई परम स्वरूप श्री अनंत महिमा वेद जार सीमा स्थिर न पारई करी पंच वायु संगे मन पुणी इंद्रिय करी दमन बहुत फली बाकाही कारे मुनि जाल भे दर्शन जय सीताराम जय सीताराम जय जय दर्शन मोदे सेना प्रभु विमान
ଜାଣେ କହୁଛ ରଖିବି ପ୍ରାଣ ମୁଖେ ମୂର୍ଖ ହଟି କଳ୍ପତରୁ କାଟି ଲଗାଇବି କଣ୍ଠାବଣ ଏବେ ଦୟା ବହି ମୋର ଚାହିଁ ହରି ଦିଅ ମା ଆହା ମୋତେ ଦେହ ଚାହିଁ ମୋର ଦେହ ଚାହିଁ ଦିଅ ଯା ମାଗୁଛି ବର ଯେ ଜନିରେ ପ୍ରଭୁ ଜନ୍ମ ହେଉ ପଛେ କର୍ମ ଅନୁସାରେ ମୋର ଏତିକି ମାଥର ମାଗେ ପାରିଥବ ଅନୁରାଗ ଥାଉ ଚିର ମୋର ଏତନ ଅଙ୍ଗ ଦବ ପ୍ରଭୁ ଅଭୟ ପଦ ବିଦର ମୋହର ସମାନେ ତା ବଳ ବିନୟ ତାରି କର କୃପାଲେଶ असुर मनीश्वर धरी बाहुतार कर से चरणी दास राम चरणी दृढ़ प्रीति रखी बाड़ी घिला पराण गजजन्य कंठमाला दिए थे जो नायासे कारण कुल प्रेमानंद भवा हरि हरि द्वितीय अध्याय बाली को वैकुंठ धाम पठाइले राम शोणी नगर लोके धाइले संभ्रम बहु बेड़ा पकर तारा बाड़ी नारी हरि धाई आसे केशवास संभाल करे बारंबार शिर तार धरी बक्ष देशे निज कई मुख बक्ष धार विशेषे स्वामी केते करे शिखाई दिन शिखिल हरि काल बस बोली सेना कथा न घिनिल अंगद को किछि प्रभु गल नाही कही क्षण मध्य प्राण देल सरगे पठाई तारा को विकल देखि रघुकुलपति देले दिव्य ज्ञान माया हरिले झटते किति जल अग्नि वायु आकाश ए पंच आघिने बढ़ा नर देह पर पंच प्रकट से मरतनु पड़ी तो आगे जीवत सहज नित्य कांद कि सजोगे शुणी उपजेला ज्ञान धरी से चरण मागिला परम भक्ति देले नारायण शुण मा राम से जगत ईश्वर चंदे सकड़े दारु पुतुरी प्रभार तहु आज्ञा देले प्रभु सुग्रीव को करे मृता क्रिया से गला रीति अनुसारे लक्ष्मण को आज्ञा देले प्रभु रघुवीर एवं जाई सुग्रीव को दियो राज्य भार श्री राम चरण सर्वे लगाइले से आज्ञाहीन पुरी चढ़ी गले धातिकार लक्ष्मण डकाई आनिले चंचल पुरजनी विप्रगण सुग्रीव को राजा करी अंगद को देले युवराजपण शुण मा राम सम भवे हितकारी गुरु पिता माता बंधु भाई महेश्वरी सुर नर मुनि सर्वे सदा स्वार्थ पर स्वार्थ लागे सर्वे सेना करन्ति मातर सुग्रीव जे बाड़ी त्रासी धिला भय भीत देहे बहु प्रण हृदय चिंता विरत से सुग्रीव को प्रभु देले राजपण अति कुमर हृदय जन नारायण जानिया प्रभु को जेते जेन राधम विपत्ति जंजाल जे बान हे बता भ्रम पुनि प्रभु सुग्रीव को डकाइले पास बहु मंत्री राजनीति उपदेश कहते राघव शुण सुग्रीव कपिशन बोले तन जीवी मो 14 बरस ग्रीष्मत हेलाणी शेष बरसा से निकट शैली रही मु जाए अंगद सहित तुम्हें सुखे राज्य कर मोर कथा मन रखि निरंतर कहूँ सुग्रीव चढ़ला अपना मंदिर राम विजय कले प्रवर्षण शिला पर आगरू देवता गणगिरी गुहा बनाई रुचिर राम दयानिधि करी विजय बोली केतेक बासर सुंदर से बनसभा धरकु समित पुष्परस लोभागंजरी ध्वनित कंदमूल फल पत्र सब मनोहर उपजिले बहु जही विजय रघुवीर अनुपम मनोहर शैल शोभावन देखी भाई संगे प्रभु बिताइले दिन जेदिन जानकी पति करे तहि बास मंगल महिला सेवन चौपास धरी मधुकर खग मृगंक शरीर देव सिद्धि मुनि गणी सेवारे तत्पर सचिकर शिला तहि दिशे शुभ्रतर सुखी तहि विजय कलि भय सोदर अनुज को चाहि प्रभु कहते बुझाए भक्ति नु परिथि बहिराज्य कथा कही वर्षा काले नभे छाई गला मेघ माल मृदुगर जनि रुद करो शीतल देख ही लक्ष्मण मयूर मंडली नाचंती बारिद चाहे देखी जथा हरि भगत विरागे हर्ष भर हुए गृहे मेघमाला नभे भ्रमी घोर जय घोर प्रियाहीन मने मोर उपजाए डर बिजुली चमकी पुणी मिलाई अंबरे चली जथा खल जन पृथ्वी संसारे जलद भूतल देशे झुंकी वर्षे मारे पंडित अंतरी जन्हे विनय भरी बरसा घात गिरी सही प्रखर खलर वचन साधु सह्य कातर कूल लंघी चली क्षीर तटी नील सतल्पधन पाई जथा साधु गर्वित भूमि रे पडिण मलिन हुए वर्षा बारी हरि चेतन ए जीवे माया परसिला परे झरी झरी जल धारा पूर्ण करे सर सद्गुणे पुरी जन्हे सज्जन अंतर नदी जल सिंधु गर्भे जाय हुए स्थिर हरि दर्शन लभि जन्हे स्थिर नर तृण समाकुल हरित धरणी बारी हुए नाही पंथ पाषाण्ड जनंग विवादी शुणे लुप्त हुए सद ग्रंथ चौदिगे राबुछंती निरते दर्दर वेदरथ ब्राह्मणी की पठनी मुखर विटप देह प्रकट नवीन पल्लव साधक अंतर यथा विवेक उद्भव रक शीर्ष वृक्षपत्र जाए झड़ी सुराजन थाई जन धाड़ी खोजिले मिल नाही प्राणी मात्र धूଳି क्रोधे जन्य धर्म शून्य करे धूलस्थली शस्य संपद धरादि से स्वभावन संपत्ति लभीरे जन्य उपकारी जन विशाखन अंधकारे खद्योत झल सिद्धि से यथा कंठ जन सभा छे बसे घनवृष्टि बारी खेत डेई जाए भाषे स्वतंत्र मणिकुड़ी कुल धर्म नाशी कृषक बाच एक खेत घास तृण काढ़ी साधु जन्य दुई
যুগ মদমান তরে চক্রবাক পক্ষে কাহি ন পড়ে নয়নে কলি কালে ধর্ম দূর হই দেশনে টাঙ্গর ভূমিরে তৃণ ন পূজে কাহি সন্থ জন হৃদয়ে কামনর হই বহু কীট পতঙ্গরে মহি যায় ভরি সুরাজা শাসনে প্রজা বঢ়ই যে পরি বর্ষা লাগি জহি তহি পথিক চল জ্ঞান দোষ স্থির ইন্দ্রিয় সকল কেবে ঘোর পবন সংঘাতে ভাজি যায় মে ঘমাল কুপুত্র জনমে ধন ধর্ম জন্মে বিনাশ করে চঞ্চল কেবে দিবা কালে নিবিড় অন্ধার কেবে প্রকটে তপন জন্মে সৎসঙ্গে উপজি লুচই কুসঙ্গ প্রভাবে জ্ঞান বর্ষান্তে প্রবেশিলা নির্মল সময় হরি কাশতঙ্গে ফুলে মোহি দিশই ধবল সতে কি বরষা ঋতু বর্ধক সংক্ষেত শুক্লকেশ সমনেত্রে হুয়ে প্রতিভাত অগস্ত উইলে নবে শুষ্ক পথ জল সন্তোষ শেষ ছনে করিল ভাদি নির্মূল সরিত সরসে জল দিশই বিমল মহুদে মর মোহরে মোদ মোহ মদ শূন্য জন্মে সাধু হৃদস্থল ধীরে ধীরে সুখে জল সরসরি তর জ্ঞানী জন্মিল আলোক যে নিজ হৃদয়রু শরত ঋতুর সঙ্গে আসই খঞ্জন সময়ে সুভূত ফল দিশই যে সর ধূলিহীন পঙ্কশূন্য খোঁজই শোভই ধরণী নীতি নিপুণ রাজার বিমল করণী জল সংকোচে বিকল হেলে মিনকুল কুটুম্বী যে শনি দেখি অল্প সম্বল মেঘ নির্মল আকাশ দিশে মনোহর দেশ যথা আশা ত্যাগী হরি ভক্তর অন্তর কাহি কাহি বাল প্রবৃষ্টি যায় হই বড় ভক্তি জন্মে কেহি লোভি ধাই নূপ তপি পণি বণি ভিখারি চলন্তে তেজি নগর বন্যা স্বামী জন্মে হরি ভক্তি লোভিতে জয়ী আশ্রম তার অগাধ সজল জয় হর্ষমী নকুল হরি শরণ খাই বিপদ জঞ্জাল প্রস্ফুট কমল কুলি শোভন সরসী নির্গুণ ব্রহ্ম সগুণে রূপে প্রকাশে হরি গুঞ্জয় বন্ধু বধূ পজন মন হরি নানাবিধ খগ শনি বন উঠে পরে নিশা দেখি চক্রবাক মনে হুয়ে দুঃখী দুর্জন যে শনেশ্বর সম্পত্তি নিরেখে তুষারে চাতক রটে গগন কম্পাই সম্ভুদ্রোহী যে শনি সুখ ন মিলই নিশারে সরদাতপ হরিশ সধর সংসদর শনের জন্মে দাসে পাপ ঘোর চক্রবাক মণ্ডলী প্রেম নিরেখে শশাঙ্কে দেখে জন্মে প্রেমে নিরে নর ভক্তি নর লভিষি হরি পদাঙ্গে হিমত্রাসে নাশ যায় মশক দংসর বিপ্রদ্রোহী কুল নাশ হুই যে সর ভূমি ভরা কীট পতঙ্গ মণ্ডলী ভৈ যান্তি সরদে সদগুরু যোগ যে শনি ভাই সংশয় ভয় তুরিতে বর্ষা গলা প্রবেশিলা নির্মল সময় সীতাঙ্ক সন্দেশ ভাই মহিলা নির্ণয় হিমন্তে বাড়িত নিমিষে অবশ্য রাম হে রাম রাম রাজীব লোচন রাজীব লোচন রাম দুর্বাদ হে রাম রাম রাজীব লোচন রাজীব লোচন রাম দুর্বাদ জীবনে মো জীব জানকী পৃথিবী নিজের নিশ্চয় ভাই জীবন বেলামতে পাশরি চঞ্চল সাজ্য কোষ পুরনারে পাইব যে বাণী নাশিলে মোহি বাড়ির জীবন সেই সরে কাঁদি তার নিধন শোনাও মা জাগয়ার চরিত জানন্তি তো মনি মহাজ্ঞানী রামচরণী যাঙ্ক মন থাই মানে প্রভুଙ୍କୁ ক্রোধ বিবশ জানি সৌমিত্রে ধনুষর হস্তে ধরি হেলে উগ্রমূর্তি রাম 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 হনুমান রাম হনুমান ଦିବାକର
सन्यास भाई सुग्रीव जे मोर बंधु सुग्रीव जे मोर बंधु होले प्रेम से विचार सुग्रीव जे भूलिले प्रभु कार्य सार पासे जाए पादे पुणे बुझाए बानर सामदा मदंड भेद नीति अनुसार शुणी सुग्रीव हृदय उपजय भीति विषय मध्य ज्ञान हेला मोर मति एवं हनुमान तुम्हें डाकी दूत गणे जही तही खोजा जड़े पेश जड़े जही जही खोजा पेश जड़े जड़े कह पक्षक मध्य न आसे जे फेरी करी मोर तार प्राण निवि हरे एणे तो हनुमान दूत गण को डकाई समस्त को सम्मानी कहला बुझाई भय भृत देखा न बुझाई नहीं निज पारे शिर छुई चढ़ी गली झटते एई अवसरे पुरे प्रवेश लक्ष्मण क्रोध तांको देखि फड़ाइले मुनि गण धन को टंकारी कहले करिवे छार खार नगर सकड़ी व्याकुल देखिया गणी अंगद बाले कुमर चरणे प्रणमे कहि करण विनती भय पाणी ताहाको दिदि सौमित्रे लक्ष्मण क्रोध देखि सोण डरई सुग्रीव मने मने सुमर से राम प्रभाव कहे सोण हनु तारा संगे तुम्भे जाओ विनय करि ताहाको बारता बुझाओ तारा संगे तह चढ़ी गला हनुमान चरणे प्रणमे कहि कुमल वचन विनय भाषे ताहाको नै गला परि चरण पखाड़ी बसाइला पलंकरे सुग्रीव बल देला जाय लक्ष्मण चरण दुई भुजी विरता बोले आलिंगर नाथ ए संसार नाही वित सम बदक्षण मध्य खन्न करे जोगी ऋषि हृद विनीतता बाणी शुणी लक्ष्मण हर सब विधि सुग्रीव को देले उपदेश पवन नंदन तहु होई बुझाई जमते से दूत गणी अछि पठियाई हर से सुग्रीव अंगद सहित संगे धरि कपि गण लक्ष्मण परि पछे पछे गले चली जही थिले रघुराण चरण वंदे होई जोड़ी बेनी घर दोष अछि नाही पेउ किंचित मोहर तुम्भ माया अति प्रभु जगति प्रबल तुम्भ दया हेले सिना तुटिता केवल सुर नर मुनि सुधा विषय दिवस मुत मूर्ख पशुगामी मानर विशेष रमणी नयन शरण परसी जारे जाग्रत जे रहे घोर अंधकारे हरि लोक पाळे बद्ध जे हो होई मानु भोजन पासी बद्ध जे हो होई मानव से पुणी तुम्भ समाने होई जीव देव एते गुण साधना रे मिले कागो केहि केहि जानते पुणी तुम्भ जाको सोणी मंद हसी उत्तरिले रघुवीर भरत समान प्रिय भाई तुम्भे मोर ए बेटी जतन भाई कर मन दे जानकी समाचार जे सुनि मिलोए हेमंते बारता हेउ हेउ वासी मिलिले बानर कुल नाना बर्ण रूप अति बलशाली अगणित दल बल हरि हरि तृतीय अध्याय शुण गिरिजात मथिली उपस्थित बानर कटक मोर हेला दृष्टिगत अगणित बड़ से जे सजे महावीर गणी पाख बसिब जे से महापामर श्रीराम चरणी आसे लगाइले शिर कृतार्थ होइले देखि बदन सुंदर गोटी गोटी करे प्रभु कपि को नाय कुशल पुछिले प्रभु रघुकुल साई य बाधिक देश से जे परापर विश्वरूप व्यापक से ब्रह्मांड ईश्वर आज्ञा पाई पपि गण्य बाहिरे आगे बारता
বুঝাই কহে সুগ্রীব সরাগে শোণ কপি গণে যে শ্রীরামଙ୍କ କାର୍ଯ୍ୟ ନେହୁରା କରୁଛି ସର୍ବେ ମନ ଦେଇ ଖୋଜ ଜନକ ନନ୍ଦିନୀଙ୍କର ଠାବ କର ଯାଇ ମାସ ମଧ୍ୟ ସମାଚାର ଘେନି ଆସ ଭାଇ କଣ୍ଠ ବିତାଇ ସନ୍ଦେଶ ନେଇ ଫେରିଲେ ମୋର ଏ ହାତେ ପ୍ରାଣ ହରାଇବ ବୋଲି ଶୁଣି ଭାରତୀୟ ସକଳ ମର୍କଟ ଜହି ଜହି ଗଲେ ଦିଶି ସୁଗ୍ରୀବ ଡକାଇ ହନୁ ଗଦାରି ପାଶେ କହେ ବାଣୀ ଭାଳି ଶୁଣ ନୀଳଙ୍ଗଦ ହନୁମନ୍ତ ବୀର ହରି ଶୁଣ ଶୁଣ ଜାମ୍ବବନ୍ଥ ତୁମ୍ଭେ ସର୍ବେ ମତି ଧୀର ସର୍ବବୀର ଗଣି ମିଳି ଦକ୍ଷିଣକୁ ଯିବ ସମସ୍ତଙ୍କୁ ସୀତାଙ୍କର ସମ୍ବାଦ ପୁଛିବ ଆହା କାୟ ମନ ବାକ୍ୟ ଯତ୍ନ ପରିଣ ବିଚାରେ ରାମଚନ୍ଦ୍ରଙ୍କର କାର୍ଯ୍ୟକର ବ୍ରତ ପରେ ଶାସ୍ତ୍ର କହେ ପୃଷ୍ଠ ଦେଶେ ସେବିବା ତପର ପୁର ଦେଶେ ଅନଳକୁ ସେବିବା ବିଧାନ ହରି ସ୍ୱାମୀକୁ ସେବିବ କିନ୍ତୁ ତେଜିଣ କପଟ ମାୟା ତେଜି ପରଲୋକ ସେବିବ ପ୍ରକଟ ଦେହ ଧରି ବାର ଫଳ ଏହି ସିନା ସାର ସବୁ କାର୍ଯ୍ୟ ଛାଡ଼ି ରାମ ନାମ ଭଜିବାର ସେହି ଗୁଣି ସେହି ସିନା ସଦା ଭାଗ୍ୟବାନ ଶ୍ରୀରାମ ଚରଣେ ସଦା ଅଟଳ ଯାମନ ଏହା ଶୁଣି ପାଦେ ବନ୍ଦୀ ଆଜ୍ଞା ପାଇବେ ହର ସେ ଚଳିଲେ ସ୍ମରି ଶ୍ରୀରାମ ପୟରେ ପଛେ ପ୍ରଣମିଲା ରହି ପବନ ନନ୍ଦନ हरि हे कार्य ये करिब विचारिले हो भगवान बोल प्रेमानंद हरि डाकी सिरे तार लगाइले कुंज कर असेवक जानी मुद्रिका दे करे तार बहुमंते आहा बहुमंते बुझाइब जान किंतु मोर मोर बड़ मो विरह कहि शीघ्र फेर शुणी जनम सफल मणिला मारुति चढ़िला हृदय धरी श्रीराम मूर्ति प्रभु तो जानते सब आगत बार राजनीति रक्षा मात्र करती करता बने खोजी खोजी सकले कहते आगे गुहानदीश्वर राम कार्य मन मीन करी लीन भूली निजर शरीर कहीं कहीं घटिया रक्त सकराल एक एक चापड़ा के पूरी तार काल बहु बन गिरी गुहा खोजते संसरी कहीं मुनि जनी देखी सर्वे जानते घेरी तुषारे आकुल सर्वे होइले ओचिरे मार्ग गले भूली जल न मिले सेठारे मने विचार रही हनुमान वीर जल बिना मरिबे तो कपिए थर गिरी सिरे चढ़ी वीर चाहे चौपति देखिला विभर एक कौतुकती बकचक्र बाघ हंस उड़ती ता पासे बहु पक्षी पशि जानते से विभोरी शेषे गिरु तुरित हूँ आसिला मारुति सर्ववीर गलानी से विभर गति आगे आगे हनुमंत कलाक प्रवेश सकले पशिले पछे कौतुक बस देखिले तईचे चारु पवन सरे फुटी कमल सुंदर मंदिर एक विराज कही नारी तपशील दूर तार चरण प्रणमी सकले पुछते कहले सब कथा कपि कूड़े कही सती सर्वे एथि पान कर निर परम सुंदर फल करसी आहार भोजन करी शरीर फलमूल खाई समस्ते ता पास पुणे प्रवेश ले जाए सिनारी कहला सब आपना चरित मुए चलिबे जहे दशरथ सुत मित्र बोली एबी बरु असी बाहर सीता संवाद निश्चय होइब गोचर नयन मुदी ताहार कहूँ सर्ववीर देखिले अग्रते दिशे सागर तीर से नारी चढ़िला कहूँ सीतापति पासे लगाइला हरि हे लगाइला शिर तांक कुंज पाद देशे नामते स्तुति सती बिहिला साधरे अचल भक्ति प्रभु प्रदानी नेतारे प्रभु आज्ञा शिरे धरी तहु सते चढ़िला बदरी बने प्रभु आज्ञा शिरे धरी तहु सते चढ़िला बदरे बने ब्रह्मा शिव जारे बंदन्ते से राम चरण सुमरि मने चरण सुमरि मने जय सीताराम जय सीताराम जय जय सीताराम जय राधे श्याम जय राधे श्याम जय राधे श्याम जय राधे श्याम समस्ते समस्ते पानी धरम को ताड़ी दे समस्ते जय श्री राधे श्याम कोड़े रही करती विचार कंठल बीतला न मिले समाचार समस्ते मिले करते भादड़ी अंतरे संपादन नहीं फेरबान घरे अंगद कहे नयन तेजी अश्रुजल भदिगु मोहर मरणटी मूल एणे तन मिले सती राणी संदेश तेणे गले निज हाथे बधिब कपिस पिता बोध संगे संगे मारी था मते रखिले से राम सेना दया करी जिते पुणी पुणी कांदी कहे अंगद को मर मरण तो हेब ए संशय न कर हरि अंगद को वचन शुणी
সর্ব কপিবীরে ন কহন্তে কথা নেত্র জল ধারা ঝরে ক্ষণকে শোক মগন হইলে সরবে পুଣି ধৈর্য ধরে কহি উঠিলে গৌরবে শোণ যুবরাজ সীতা সন্দেশ ন পাই জীবন রখিবা নাহি স্থির বাক্য এহি এতে কহিল বন সাগর তোটে যাই বসে যে সকল কপি কুশ তৃণ ছায় অঙ্গদর দুঃখ দেখি জাম্ব বন্ধ বীর বহু উপদেশ দেই কহই মানর শোণ বাপারা মন হে মনুষ্য মাথর নির্গুণ ব্রহ্ম সজিত অসি অজিত ঈশ্বর তাঙ্কর সেবক অম্ভে বড় ভাগ্যবান সন্তত সগুণ ব্রহ্মে ব্রাহ্মণ লীন ইচ্ছাময় রূপ সুর দ্বিজ মোহিতে নেইছন্তি বাছে ভক্ত শিরূপ সেবারে মাতর মুখ্য সুখ গুণ ইচ্ছে এমন্তে করন্তে কপি অনেক বিচার এবার গলা পড়ি সম্পাতি কর্ণর বাহারি দেখিলা বহু বানর শেষে ভাবিলা বিধাতা দেলা হার মুকালে আজি প্রাণ ভরি সর্বে করিবি আহার অনশনে বিতিলানি বহুদিন মোর এবে তো নবেড়ে মতে খাদ্য পেট ভরা আজি প্রভু মোর লাগি খঞ্জে দেলে পরা ঘর বচন শুনি কপি কপিগণ ভাবিলে থর নিশ্চয় হইলা মরণ বৃদ্ধକୁ দেখি আ কপি ভাহিলে তোহি জাম্ব বন্ধ মনে কিন্তু সংসার বুঝই মনে বিচারি অঙ্গদক হই বচন ধন্য ধন্য এই জগতে জটায়ু জীবন রাম কাজে মোর তম পারিলা সেতে যে আসি রাম চরণে মন দেহরে হরিপুরে গলান্তে সংসার বরজে শ্রীরাম চরণে মন দিয়ে যে প্রাণী তাহা সমধন্য আউ কাহাকুর গণি শুনি আনন্দ শোক মিলিত ভারতে কপি পাশে জানতে বৃদ্ধ ডরি গলে ওতে দেখি তাকু ডরে পড়াইলে কপি গণ শপথ দেই সকলে করই ভারণ অভয় দেই তাহাকে পুছিলা সন্দেশ জটা বৃত্তান্ত কপি কহিলে বিশেষ ভাইর কিরতে শুনি শুনি সম্পাতি আদরে শ্রীরাম মহিমা বরণ এই ভক্তি ভরে মতি নেই চড় সিন্ধু তটে ভাই দেবী তার তিলাঞ্জলি সহায়ক ঘর হেবে সবু কহি খোঁজ জারি জীব মিলে সাগর থিলে সম্পাতি ভ্রাতৃপ্রিয়া সারি হরি কথা বকাণিলা কপিଙ୍କୁ বিস্তারে আম্ভে দুই ভাই আম্ভ কিশোর বয়সে দিনে উড়ি গলু রবি পাশে নভু দেশে সূর্য তেজ সহি ন পারই দুঃখ মোর অধ বাটলে উঠিলা জটায়ু সত্বর মুজে অভিমানী ন ফেরিলি তুলে তার অতি গর্বে রবি পাশে চলিলি মুকর তে রবি তেজ বড়মান পড়িগলা ডেଣା চিৎকার ভূমিরে পড়ি হইলি মু বণা চন্দ্রমা নামরে তহি থিলে কমনি মতে দেখে বড় দয়া চরিলে জ্ঞানী বহু মন্তে দেলে মতে সাধু উপদেশ মোর দেহ অভিমানর ভিলা বিনাশ কহিলে তারে প্রভু হেবে নর রূপ পুত্রে তাঙ্ক নেব হরি রাক্ষস শঙ্খ নূপ খুঁজিবা প্রভু তাঙ্ক পঠাই বিদুত তাঙ্ক দর্শনে লোভি হেবু তু হি পুত চিন্তা তেজ তাঙ্ক দেখি পক্ষ কলিব তাঙ্ক তো বতাই দেব সীতাঙ্কর ঠাব এতে কই আশ্রমକୁ বলি মনে বর সেদিন হৃদয় হেলা জ্ঞানর সঞ্চার দিবানিশি পথ যাহি বিতাই সময় সদা রাম নাম সুমরই মো হৃদয় হেবে মোর সিনা সত্য হেলা বচন মোর বাণী শুনি কার্য দিও এবে মন দক্ষিণ সাগর মধ্যে লঙ্কা নামি খুর কহি অছে নির্ভয় সে রাবণ অসুর তা মধ্যে অশোক বন আছে শোভাবন কহি শোকে সীতা সতী অছন্তি আসীন মতে তদেশ ছে তুম্ভঙ্কু ন দেশে মতে তদেশ ছে তুম্ভঙ্কু ন দেশে গৃধ দৃষ্টি বড় কর জয় জয় সীতা রাম জয় রাধে শ্যাম জয় রাধে শ্যাম জয় জয় রাধে শ্যাম শহে যোজন সাগর যে পারিব ସେହି ଏକା ପ୍ରଭୁ କାର୍ଯ୍ୟ କରିପାରିବଇ ଯେ କରିପାରିବ ଭାଇ ରାମଙ୍କର ହିତ ତାହା ସମ ଧନ୍ୟ କେହି ନାହିଁ ଜଗତ ମୋତେ ଚାହିଁ କପିଗଣ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧର ମନେ ରାମ କୃପାରୁ ମୋ ଦେହ ହେଲାଣି କେଶନେ পাপী সুধা ধরে মাত্র জানাম সুমরি অতি অপারে ভব সিন্ধু যাই তরি তার পরাদিত তুম্ভে তেজ চিন্তা ভাই রাম সুমরি উপায় চিন্তা কর যাই হরি হেতে কহি গিরি জাগ বৃদ্ধ গলা উড়ি
सबुरी हृदय विस्मय हेला सीमा एड़ी निज निज बल सब कहिले विचारी सागर लंघने शक्ति नहिला कहारी जाम्बवंत कहे मुझे वृद्ध गली होई पूर्व काल बल मोर शरीर रे नाही जेबे बामन शरीर होइथिले हरि थिली मोहि जुबा देह बल थिला पुरी बड़ी को दौड़वा पाए प्रभु निजे तन को देले बढ़ाई से विशाल रूप बनिबा पाई कि शक्ति मोहर काही मात्र से काले मो देहे थिला बड़ सेड़े बड़ कड़े बर दुई घड़ी मध्य प्रदक्षिण कली धाई धाई 7 थर अंगद कहिला मुझे सिंधु हेबी पारी सन्देह मो पारिबी कि न पारिबी फेरी जाम्बवंत कहे बाबू पारिबू तू फेरी मात्र तू तो आम्भ नेता पेशिबू कि परी पुणी कहे जाम्बवंत शुण हनुमान तुनि होई रहु कि पाइले बलवान पवन नंदन तोर पवनर बल बुद्धि विवेक विज्ञान आदिर स्थल एवंत के कष्ट कार्य अच्छी जगते चेष्टा कले नही परे बाबू तोर हाथे राम कार्य पाई परा तोर अवतार शुणी कपि हेला देखु पर्वत आकार पर्वत कनक वर्ण तनु तेज कुंज घोर सचिकी पर्वत कोल राजा निर्बार कहे कपि सिंहनाद करी बारंबार हेले मुदेवी बंधु लवण सागर सहाय सहित मारी पामर रावण त्रिकुट पर्वत ताड़ी आणी प्रमाण तुते जाम्बवंत इवे पचारई मोहे उचित जा उपदेश बाछिली हो तुहे कहे जाम्बवंत अभाई एतिकी करिबो सीता ठाब करी खाली संदेश आणी करे निज भुज बड़े कमल नयन कपि सेना तुले सबु करिबे साधन कपि सेना तुले रावण संहारी आनिबे जानकी शक्ति सुरमणि आदि करणिबे काले पवित्र जशोगीति पवित्र जशोगीति माँ झाड़ी दिए देते देहो धूली झाड़ी दिए देते देहो धूली ओझोट झाड़ोई बाप कुड़िया झाड़ोई जानी सीना कुड़िया झाड़ोई जानी सीना कालिया झाड़ोई बापो कालिया झाड़ोई बापो कालिया झाड़ोई बापो कालिया झाड़ोई बापो पद कंज शुणी गाई कही नरे जाल भीले परम पद भूतरे राम पद कंज भुग समहेव तुलसी दास काले भवर औषध पराए पुण्य रामायण गीति शुणी नारी नर लभिबे चित शंकर तत्त विभूति नीलोत्पल श्याम कोटि काम छवि नीलोत्पल श्याम कोटि काम छवि शोभा सागर खरारे पाप पकिरी जे गाध सम भवे आगिति कलुष हारी माँ झाड़ी दिए देते देहो धूली माँ झाड़ी दिए
দে অধুল ও ছোট ঝাড়ই বাপ কুড়িয়া ঝাড়ই কাহানি সিনা কুড়িয়া ঝাড়ই কাহানি সিনা কালিয়া ঝাড়ই বাপ কালিয়া ঝাড়ই বাপ কালিয়া ঝাড়ই বাপ কালিয়া ঝাড়ই বাপ যোগী ফেরি গলে দুয়ার মোহর ভোগী কি লাগই দোষ যোগী ফেরি গলে দুয়ার মোহর ভোগী কি লাগই দোষ ভগত ফেরিলে সিংহ দুয়ারু কালিয়া লাগে বিষ বিষ ছাড়ি দিয়ে সাপুয়া কেড়ারে বিষ ছাড়ি দিয়ে সাপুয়া কেড়ারে পূজা ছাড়ে অভিশাপ কুড়িয়া ছাড়ই কাহানি সিনা কুড়িয়া ছাড়ই কাহানি সিনা কালিয়া ছাড়ই পাপ কালিয়া ছাড়ই পাপ কালিয়া ঝাড়ই পাপ